में सारो मशर जो मैदान चिमकी पवंदो। महबूब जे नूर में मुझे आका जे चेहरे जी चांडाण में सारो जग मुनव्वर थी वेंदो। अॻियां पोयां ॾिसंदा त वाह वाह मुस्तफा जो शान। वाह सूरत तुंहिंजी सुवारिया जेते मस्त थी खलकत सारिया। वाह सूरत तुंहिंजी ओ जेते मस्त थी खलकत सारिया जेते मस्त थी खलकत सारिया। तुझो जलवो जान बजन भी ॾिठो तुझे कुर्बतनी के आए कुठो। तू मिसरी मां की अखां भी मिठो तू मिसरी मां की अखां भी मिठो तू मिसरी मां की अखां भी मिठो। तुझे हुस्न जी आग चौधारिया खलकत सारी। तुझे हुस्न जी आग चौधारिया जते मस्त थी खलकत सारिया। जते मस्त थी खलकत सारिया जते मस्त थी खलकत सारी। वाह सूरत तुंहिंजी सुहारिया जते मस्त थी खलकत सारी। तुझो हुकुम सजण हर जाए हले छा अर्दो समा अफलाक भले। सुभान अल्लाह। जे ज़मीन ते वणन के सॾ कन त मुस्तफा जे सॾ ते वण टोड़ंदा अचनि। मुला जे सॾ ते पुट बि नथो अचेसि। मुस्तफा करीम जो सॾ मिले त पत्थर पाणीअ मां तरंदा हलंदा अचनि। असां बि थो चए हिकिड़ो एराबी आयो चए थो जे मां तव्हांखे सचो नबी मञंदुसि जॾहिं इहो वण तव्हांजे सॾ ते हली अचे। साईं फरमाइनि था तूं ई वञी इन वण खे मुंहिंजा सलाम चओ। उहो एराबी वियो आहे चवे थो ओ वण तोखे हुसैन जो नानो थो सॾे तोखे मुहम्मद मीर थो सॾे। जेॾी महिल वण खे इहो आवाज़ पियो आहे उहो वण पाड़ा पटिजी लुॾंदो झूमंदो झूटंदो मुस्तफा जे अॻियां अचे सजदे वांगुरु झुकी पियो। सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो जंगल जा जानवर बि मुंहिंजे महबूब जे सॾ ते अचनि। महबूबन जी जुती जोड़न वारो जुती मुबारक संभालण वारो असाबी आहे। नालो हुयुसि सफ़ीना। छा नालो हुयुसि? सफ़ीना। उहो सफ़ीना थो चवे त हिकिड़े भेरे मां कंहिं झंग में रस्तो भुलिजी वियुसि। झंग में हेॾे ड्रोड़ा रस्तो हथ न पियो अचे। वॾो ॿेलो हुजे झंग हुजे उन झंग में ॻोल्हींदे रस्ते खे तलाश कंदे वाट हथ न पई अचे। ओचितो हिकिड़ो शींहुं ज़ाहिर थियो। उन शींहुं मूंॾे उलर कई कचंदो मूंखे फाड़ण जे लाइ मूंॾे वेझो मथियो आहे। उन शींहुं पंहिंजो वात खोलियो। मूं ॾिठो त अॼु मूंखे मारे विझंदो मूंखे खाई फाड़े सरा सरा करे छॾींदो। मूं हकल कईमांसि ओ शींहुं सुञाणी थो मां केरु आहियां। ओ शींहुं मां मुहम्मद मुस्तफा जे जुतियुनि ठाहिण वारो मुस्तफा करीम जे जुतियुनि जोड़न वारो गुलाम आहियां। अॼु जे मूंखे मारियुई अॼु जे मूंखे फाड़ी चीरियुई मुंहिंजे मुहम्मद जे अॻियां कहिड़ो जवाब ॾींदे। चए थो ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे उहो जंगल जो शेर मुंहिंजे कदमनि ते ईअं किरी पियो जे कुतो मालिक जे कदमनि ते लूलट कंदो आहे। तुझो हुकुम सजण हर जाए हले छा अर्दो समा अफलाक भले।
अची जेको तो सां सूर सले अची अची जेको तो तो सां सूर सले थी राज़ी पई त बहारी